दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। अरे बोलो दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा। दे दो अरे नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चला आगे समझा दी कैसे रहे के बा। बताओ तबे लागे तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। अरे ऐसे कैसे हो एडवांस तो दे वही के पड़ी। पहले तो एडवांस तबे लागे तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। चुप रह काहे बाड़ो पढ़ावत मुहावरा। अरे ऐसन बात नइखे हो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक है बा मिल जाइए नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाइए तो ले लो तैयार बनी। सुना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान बुझलू का हाँ सुना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान। ज्यादा मत बोला कृष्णा कैचा हवे बड़ा लबरा सब जानता है। ढेर मिलता रू तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक बा ठीक है बा बुझला। हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। एडवांस लावा हो जाइए ठीक है बा दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे